जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब मन? आशा करत हव आप सब स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हे शनिवार अउ अइसने पगली टाइप के पड़े हों, तो नोटिस मत करिहा ज़्यादा, मतलब माइंड मत करिहा, काबर कि मैं अभी अइसने तैयार वैयार तो नहीं होए हवं, है ना। अभी चलत हे संगवारी हमन के पैकिंग। अभी हमन जाने वाला हन कहीं घूमे बर। कहाँ जाने वाला हन, आप मन ला आगे वीडियो में देखे ल मिलही, पता चल जाही संगवारी हो, है ना। अभी तो फिलहाल ये दे पूरा सामान मन पड़े हे अइसने बिखरे। का का ले जाबे, का का नहीं ले जाबे, ओकर कुछ पता नहीं रहे। कहीं जाबे ना तो समझ में नहीं आए कि का का लेके जाना है, कतना लेके जाना है करके। अभी तो ठंडी है तो ब्लैंकेट वगैरह भी लेके जाबो। तो ब्लैंकेट पैक हो चुके हे ये दे। बाकी पूरा बैग अभी खाली हे। अउ ए तरफ पूरा कपड़ा वपड़ा मन हे, मोर पति देव के सबके हेवय, है ना। तो सब पड़े हे संगवारी हो। सुबह के नाश्ता वास्ता कर चुके हवन। अउ अम्मा पापा चल दे हेवय तोरवा। अम्मा बोलिस, "महूँ चल देथव, घूम के आ जाथव," अइसे करके। तो मैं बोली, "जाओ," करके, है ना। हमन भी अभी निकलबो पैकिंग वगैरह करके, दोपहर में खाना वाना खा के जल्दी, अउ कुछ टमाटर फतका वगैरह बना लेबो। अउ ओकर बाद फिर ना चावल चढ़ाहूँ जल्दी से कुकर में, तो फिर वही ला खा के निकलबो संगवारी हो। ए, मेरे पति देव के पानी भी गरम होगे। अउ आप मन ला दिखात हंव मोर पति देव का करत हे। ये देखो, साफ सफाई होगे, मोर किचन के बर्तन वर्तन धोआ गे संगवारी हो। का कर रहे हो जी? अपन कपड़ा ल धोथे संगवारी हो, मैं धोआत हंव, अपन कपड़ा ल धो लेव जी करके, काबर कि बहुत सारा काम हेवय। ये झाड़ू पोछा लगिस हे, घर त एकदम सफा सुंदर सुंदर दिखत थोकन। अउ अभी बज गे हे 11, है ना। अउ पति देव के पानी मेर गरम होथे, मैं ठंडा पानी में नहा लेथंव, काबर कि मोला ओतका ठंडा के जरूरत नहीं, मतलब गरम पानी के जरूरत नहीं रहे। बोर चलथे ना, तो ओकर पानी अच्छा लगथे, दनकत रहिथे ना, एकदम हल्का हल्का गुनगुना गुनगुना, बहुत बढ़िया लगथे। तो मैं ओही में ही नहाथंव रोज। बाकी मन फिर जड़चूड़हा मन गरम पानी में नहाथे। थोड़ा सा खांसी भी आगे संगवारी हो, केला वेला खा दे रहेन तो। तो वही संगवारी हो, चलत हे अभी पैकिंग वगैरह। तो चलो वीडियो में बने रहो, आप मन ला पता चलही। अउ आज हमन के साथ अउ कौन कौन जाने वाला है, सबसे मिलाहूँ आप मन ला, है ना। तो वीडियो में बने रहो। चलो संगवारी हो, मिलथंव थोड़ा देर के बाद में। संगवारी हो, एकर पूरा रूम हमर अस्त व्यस्त पड़े रहिस हे, काबर कि जैसे कि आप मन ला बताए हंव कि मेर पैकिंग के काम चलत हे, अउ पूरा अलमारी खंगाल डाले हंव संगवारी हो, काबर कि मोला ना कपड़ा समझ नहीं आत रहिस, काला लेके जांव करके, मोला एकदम कंफर्टेबल कपड़ा चाहिए। तो संगवारी हो, मैं आ गए हंव मार्केट तरफ, आ रहेन हमन कुछ कुछ सामान ले बर, करके हमन ला कहीं जाना है ना, तो कुछ कुछ सामान नहीं रहिस हे, तो सब ला ले बर आए रहेन हमन। अउ ना पति देव गए हे थोड़ा सा कुछ अपन एक झन कस्टमर के घर में, तो मैं तब तक इंतजार करत हंव संगवारी हो, एकरा बैठ के जाओ करके, अउ चल दे हेवय, ओकरे इंतजार करत हंव कि कब आही करके। खाना पीना भी खाए नहीं, भूख भी लगत हे बहुत ज़्यादा। सुबह के नाश्ता बस कर रहेन पोहा, ओकर बाद फिर ना खाए पिए कुछ भी नहीं हन, तो एकदम अउ अभी कितना 2:30 लगभग बजत हे ना, तो एकदम धूप के मारे ना एकदम आँख एकदम कैसे लगत चिकचिकात हे। धूप एकदम आँखेच आँख में आत हे ना, ओकर वजह से दिखत नहीं बढ़िया से स्क्रीन संगवारी हो। अभी एक झन डोकरी दाई मोला मिले रहिस हेवय, जो इसने बैठे रहे हंव ना, तो एक झन डोकरी दाई आए रहिस हे, मोला खाना खिला दे, खाना खिला दे करके, तो ओकर बर रोटी वगैरह पैक करवाए हंव। अब जैसे भाई होटल वाला जैसे दिही वैसे तो मैं ओला पैक करा के दूहूँ ना, तो करा दे, करा दे पैक बोलिस, जबरदस्ती करवाए हंव पैक ओकर लिए। तभो सियानिन के मन नहीं आत रहिस, कहत रहिस हे कि ये सब्जी करा दे बेटी, वो सब्जी करा दे बेटी। मैं बोली, भाई होटल वाला जैसे दिही वैसे तो मैं पैक कराहूँ ना, ऐसे करके। तो लेकिन ना भलाई के कोई जमाने नहीं है संगवारी हो, ककरो लिए भला करबे ना तो इसने होथे। पति देव फोन आ गए। हाँ जी, कहाँ पे? यहीं पे तो हूँ, बैठी हूँ। रेड कलर का कार। अच्छा हाँ, वो देखो आप, दिख गया, दिख गया। हाँ, आ रही हूँ। तो संगवारी पति देव आ गए वहाँ दे। पति देव आ गए हैं, खड़े हैं जात में ओकर करा। ठीक है। तो संगवारी निकल गए हमारे घर। और ठंडा के सियानिन को ना रोटी और वो सब पैक कराई तो क्या बोलती पता है? हैं? थोड़ा बढ़िया सब्जी करवा दे बेटी, ऐसा वैसा बोलती। बोले, होटल ला जैसना दिही तैसने करवाहूँ, ऐसे करके। देखो ना, 180 रुपया खर्चा करे तब वो डोकरी मन नहीं आते। भलाई के जमाना नहीं है। घर आ गए हन अउ ये देख सामान लेके हमन निकलत हवन। हमन जात हन अभी, है ना, दीदी के यहाँ जाबो सबसे पहली। वहाँ जाके पता चलही आप मन ला कौन कौन जात हन अउ कहाँ जात हन, है ना। बने रहे व्लॉग वीडियो में। वगैरह कर चुके हन, करके कोई नहीं है घर में तो। हमन के ट्रेन हे 6 बजे, 4 बज चुके हे, कुछ बने वने नहीं है ना, तो दीदी तैयारी करके रखे हेवय, है ना। करके हर बार के मोर रिकॉर्ड है, मैं ही सबसे ज़्यादा लेट करथौं, है ना, तो बदनाम हूँ बहुत ज़्यादा लेट करथस करके। चलो संगवारी, बने रहो ब्लॉग वीडियो में, मिलथन आगे। हमन आ चुके हन दीदी घर में, काबर आए हन बतात हूँ। का बनात हस आंटी? आलू गोभी सब्जी। आलू गोभी सब्जी बनात हे आंटी हा। ओ दे आंटी, रोटी जर गे। आराम से, नहीं जले। तो अम्मा बनात हे, का बनात हस अम्मा? मैं तो सब्जी बनात हूँ भाई, गोभी आलू की सब्जी बनात हूँ। गोभी आलू के सब्जी ला खोत हे अम्मा, मतलब बनाए लगत हे आंटी के साथ में। और हमन आ गए हन दीदी घर में। तो अभी मुझे इनके घर अरे वो टॉवेल नहीं ना हो। Let's go. छोटा है। अब ये करा, ये देखो, मोर जीजा भात छीता के मजा ले रहे। कैसे लगे, मीठा है? मीठा है? जूठा नहीं की हूँ। तो संगवारी, अभी हम स्टेशन पहुंच चुके हवन। सबके सब मोर अम्मा कन टोपा टोपा लगा के रेडी हो गए। जीजा भी। ये मेरे भाई, पतिदेव, जीजू जात हेवय। एकरा भाई पतिदेव जात हे सामान के साथ में, एकरा जीजू जात हेवय। देखो। अब बता, ठंडी लग रहा है क्या? नहीं, चलेगी सब। पापा, उसमें भी नहीं लग पाएगा। अभी ऑन कहाँ हुआ है एसी? पापा, आप भी चढ़ो ना वहाँ। नहीं, एसी को ना, उसको बस ब्लोअर चलाएंगे। एसी चलही तब तो फिर सब कुड़कुड़ा जाएगा। सब कुड़कुड़ा जाएगा। हाँ, मेरे को तो संगवारी हो, हमन एकरा सबके सब ट्रेन म बैठ चुके रहे हवन। अउ भाई अउ जीजू दिखत हे संगवारी हो, लेकिन मोर भाई अउ मोर जीजू नइ जाने वाला हे, काबर कि जीजू के ड्यूटी हे। अउ हमन घर ना, भाई ह वापस जाही है ना, हमन के आए के बाद ओमन जाही, तो हमन अतके झन जाथन सिर्फ। हमन छत्तीसगढ़िया आदमी, जे मेर जान ते मेर चाय जरूरी हे। ये दे हन घर ले बना के ला रहे हन चाय, सब चाय के मजा लेत हेवय। पापा परोसा ले भी ले हेवय, ए रहिस मोर चाय। संगवारी कर सुनील का बहन देखते हुए मन खेलत हेवय। नहीं, नहीं, अभी तो बचे कहाँ हो? बचना पड़ेगा ना पहले। चिड़िया उड़ी खेलत रहिस, सीनू हार गे त अभी ओला मिलत हे पनिशमेंट। चलो, पढ़ते ही जा रहा है भाई, मजा आ गया। मजा आ गया, मजा आ गया। अरे। अरे, नहीं, नहीं, हटा रहा है। चलो, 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 ठीक है। चलो, आप बोलो, चलो। बोलो। बोलो ना। चिड़िया उड़। चिड़िया उड़। चिड़िया उड़। हाँ, चिड़िया उड़ गया। आप करो ना। चलो, उड़ाई तो हूँ। अब मैं पूरा ऐसे उड़ाऊंगी। हाँ, चलो। पूरा उड़ाओ। ठीक है, वैसे उड़ाओ। हाँ, ठीक है, ठीक है, पूरा उड़ाएंगे, चलो। चिड़िया उड़। हाँ, उड़ा दी। सीनू उड़। हमारे घर के खाना पीना हो चुके हेवय अउ खा डाले हन, पापा उधर चल भी दे हेवय। एकर बिस्तर बिस्तर बिछाए के तैयारी चलत हे, पति देव ऊपर सो गए हैं। अउ सीनू के बदमाशी चालू हे अभी। सीनू के बदमाशी में बहुत ज़्यादा बदमाशी करत हे सीनू। हाँ, जल्दी आ सीनू, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, जल्दी जल्दी जल्दी, सबको बताएंगे क्या बदमाशी कर रहे हो, जल्दी आओ। हेलो गाइस, तो ये देखो, आपको एक चीज दिखाऊं, मैं झूला झूल के दिखाता हूँ, देखना। गिर जाएगा, गिर जाएगा, नहीं, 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 नहीं। अरे कुछ नहीं, देखना, देखना गाइस, देखते रहना। हमन के संग में एक ठो बेंदरा लेके आए हमन, यहीं छोड़ के, उज्जैन छोड़ के आबो। अब ये नहीं, अभी और सुनिए, देखो। ये दे, हमर बेंदरा अपन करतब दिखात हे। करतब नहीं, सुपर करतब ना है। सुपर करतब दिखात हे सीनू हमर बेटा। इतना भी बदमाशी करत हन संगवारी, पापा एकदम झल्लाक भाग गए ऊपर चल दे हेवय, इतना ज्यादा बदमाशी करत हे सीनू। हमन ना सीनू ले ना उहें छोड़ के आने वाले हन भोले बाबा के पास में, है ना सीनू? हम लोग कहाँ जा रहे हैं बता दो। सीनू। कहाँ जा रहे हैं बता दो, कहाँ जा रहे हैं बता दो। हाँ? देखना मैं अभी क्या करती हूँ ऊपर जाके। तो कहाँ जा रहे हैं पहले बताओ, जल्दी बताओ, जल्दी बताओ। तो पहले ऊपर देखो। कहाँ जा रहे हैं हम लोग? उज्जैन। क्यों, क्या करने जा रहे हैं? एक दिन के लिए बस। एक दिन के लिए? मात्र एक दिन। भोले बाबा के दर्शन करने, बोलो। भोले बाबा के दर्शन करो, खुद के जी भर चल। मेरा कुछ भी, मतलब कुछ भी। और देखते जाओ गाइस, अभी उधर क्या करता हूँ मैं। चलो। इतना तहलका मचाए हे ना लइका सही में ना। चलो। सबके एकदम जी कउवा गे करना। अभी स्टेशन। बहुत बदमाशी करत हे, तो संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो अब आप मन ला पता चल गई, हमन जाथन उज्जैन महाकाल भगवान के दर्शन करे बर, है ना। उज्जैन अचानक से काबर जात हूँ, ओला मैं आप मन ला वहाँ पहुँच के बताहूँ। अभी तो फिलहाल अतना ही। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, कुछ दिखाए लायक रही तभी दिखाहूँ। तो सीधा सुबह आप मन से मिल। तो संगवारी हो, सबके बेड लग चुके हेवय और सबके सब सोवत हन हमन, है ना। और अभी लाइट ना बंद हे, ओकर वजह से नीला नीला दिखत हेवय, है ना। और शिवू के बदमाशी भी चालू हे, वो मिक्सचर खाथे, ओकर बाद सोही। चलो संगवारी हो, गुड नाइट। कुछ दिखाए लायक रही तो जरूर दिखाहूँ, नहीं तो फिर आप मन से मैं सुबह मिलहूँ। ठीक है संगवारी हो, बाय बाय, गुड नाइट। संगवारी हो, सुबह हो चुके हे, सबके सब सो के उठ गे हन। अब ब्रश मंजन करे के बाद में नाश्ता वगैरह सब कोई कर ले हन संगवारी हो। चुटुर पुटुर सा चीज लेके आ रहे हन, तो अभी पति देव भी कुछ खात हे, मिक्सचर वगैरह, है ना। ए ना मोर बाल दिन भर ऐसे सामने आत रहिस, अजीब सा लगत रहिस, तो ओला मैं समेटे कोशिश करत रहे हंव। और ए करा अम्मा, दीदी, बाकी सबके सब बैठे संगवारी हो, देखो। और थोड़ा देर में हमन उतरने वाला हन। संगवारी हो, ये वीडियो ला हमन ट्रेन के अंदर से ले हवन, है ना। देखो कितना सुंदर दिखत हे सुबह सुबह के व्यू संगवारी हो। अउ ऐसे खेत वगैरह है ना, पूरा मस्त हरियाली दिखत हे एकदम, कितना सुंदर दिखत हे, देख सकत हो आप मन। अउ अइसने दिखथे ना संगवारी हो, आसपास के माहौल एकदम हरा भरा रहिथे ना, तो सफर ह मजा ही आ जाथे, है ना। और ये देखो पूरा खेत हे, ए तरफ गेहूं, धान सब चीज लगाथे संगवारी हो, काबर कि हमन एमपी म ही हवन। ए तरफ धान से ज्यादा है ना सब्जी भाजी भी लगाए हे कुछ काही। देखो पूरा हरा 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 दिखत हे, जहाँ तक नजर जाथे वहाँ तक, तो कितना सुंदर लगत हे देखो संगवारी हो। अउ ए सब ला देखत देखत हमन जात रहेन पूरा नदी वदी खेत वगैरह ला ना, तो सफर मस्त कटिस हे, वो अच्छे से मतलब एकदम गाँव के याद आगे और बहुत अच्छा लगत रहिस संगवारी हो। आप मन भी देखो, मजा लो। देख सकते हो मैं क्या खा रही हूँ, जेली, वो भी। संगवारी, अभी हमन पहुंच चुके हवन उज्जैन जंक्शन। मुंह कान एकदम भितरी भितरी कर दिखत हवन, और ना धूप में बहुत ज्यादा चमकत हे। ऑटो कर डालेन संगवारी, अभी ऑटो में जाबो हम लॉज खोजे बर।